तनख्वाह जल्द से जल्द वागुजार कीजिए और हम जो बजट नए साल की बन रही है उसमें हमें शामिल रखें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पहले मैं आप तमाम प्रेस भाइयों का शुक्रगुजार हूँ कि आपने यहाँ अपना कीमती वक्त निकाल कर यहाँ हमारी प्रेस कॉन्फ्रेंस में शमूलियत की। आज जो हमने ये प्रेस कॉन्फ्रेंस बुलाई है इसलिए बुलाई है कि 2 दिन पहले हमारे डायरेक्टर टूरिज़म कश्मीर निसार अहमद वानी ने गुलिस्तान चैनल के एक प्रोग्राम में सलाम जेके मॉर्निंग अपडेट्स प्रोग्राम में कहा था कि टूरिज़म डिपार्टमेंट ने तमाम कैजुअल लेबरों को निकाला है, डिसबैंड किया है। मैं उसको इस प्रेस कॉन्फ्रेंस के ज़रिए बताना चाहता हूँ कि हमें आज तक किसी ने नहीं निकाला, ना कोई डिसबैंड आर्डर आया है सेक्रेटरीट से एक आर्डर आया 25/11/2013 को। वो ये है कि तमाम कैजुअल लेबरों की जो वेरिफिकेशन करके लिस्ट भेजिए और इनकी वेजेस आफ्टर प्रॉपर वेरिफिकेशन वेजेस छोड़िए। उसके बाद हमारे डायरेक्टर साहब ने हमने कोर्ट का दरवाज़ा खटखटाया, उसमें एक रिप्लाई भर दी कि हमने इस ऑर्डर के तहत कैजुअल लेबरों को निकाला है। इस ऑर्डर के तहत ये फाइनेंस से एक ऑर्डर निकला था 2013 में। उसके बाद दूसरा मैंने RTI किया डिपार्टमेंट को कि हमें आप बताइए कि हमारी तनख्वाह क्यों रुकी है और हमें आप किस ऑर्डर के तहत डिसबैंड कर रहे हो। उसके बाद डायरेक्टर साहब हमें ये ऑर्डर देते हैं। जो ये ऑर्डर है इसको लिखा है कि आइंदा से नया कोई नहीं लगेगा। जी निसार साहब। उसके बाद यही डायरेक्टर साहब 2019 में एक नया एफिडेविट कोर्ट में भरते हैं। उसमें कहते हैं कि डायरेक्टर साहब ने 2014 में 18/11/2014 में एक ऑर्डर निकाला है, उसमें लिखा है कि सरप्लस स्टाफ डिसबैंड कीजिए। लेकिन इसके रिप्लाई में डिप्टी डायरेक्टर MNW हमारे डायरेक्टर साहब को लिखते हैं कि आप वहीं से हमें रिवाइज्ड लिस्ट भेजिए, जो कि आज तक उन्होंने नहीं भेजा। ये रहा हमारी तनख्वाहों की बिलें जो हमने ट्रेजरी से हासिल की है। ये वो ट्रेजरी बिल्स है जो 2014 में हमने तनख्वाह ली है। और हमारे डायरेक्टर साहब कोर्ट में लिखते हैं कि हमें इनकी बकाया 1,11,00,000 रुपये है। वो ये है, ये कोर्ट में दिखाते हैं कि 2014 में, जबकि एफिडेविट में लिखते हैं कि इनको 2013 में डिसबैंड किया है। लेकिन कोर्ट को यही दिखाते हैं कि इनकी 1,11,00,000 हमारे पास पड़ी है 2014 की। उसके बाद एक कैबिनेट सब कमेटी बनी 2014 में 11/10/2014, जिसमें 61,000 कैजुअल लेबर रजिस्टर है। हमारे भी 482 लड़के उसमें रजिस्टर है। ये कैबिनेट सब कमेटी का ऑर्डर है। और ये हमारे डायरेक्टर साहब 2015 में डायरेक्टर फाइनेंस टूरिज़म को लिखते हैं कि हमारे पास कितने कैजुअल लेबर काम कर रहे हैं। ये 2015 का है। और बदकिस्मती की बात है कि ऑनरेबल हाई कोर्ट का ऑर्डर है हमारे पास। इसमें लिखा है कि in the meantime, subject to the objections of the other side, the petitioner shall not be disengaged and be allowed to continue till next date of hearing before the bench and be paid legitimate earned salary in accordance with the rules governing to the field. ये 2016 का है। इसके बावजूद भी हमें कोर्ट का ऑर्डर नहीं है, इसके बावजूद भी हमें सैलरी नहीं मिली। उसके बाद हमारे डायरेक्टर साहब से ऑर्डर निकला, एक सर्कुलर निकला कि आप आधार बायोमेट्रिक एंड सिकल प्रोफाइलिंग ऑफ ऑल कैजुअल लेबर्स हर डिपार्टमेंट में कीजिए। उसके बाद हमारे डिप्टी डायरेक्टर ने एक चिट्ठी भेजी, ये DC श्रीनगर ऑफिस, उसको मांग रहे हैं इसमें कि मुझे कोड दीजिए, मुझे अपने कैजुअल लेबरों को अपलोड करना है NIC साइट पे।
اور ہم 342 لڑکے اپلوڈ ہوئے NIC سائٹ پہ 2017 میں. جب ہم 2013 میں ہی ڈسبینڈ ہوئے، پھر ہم 2017 میں کیسے اپلوڈ ہوئے؟ اور اس میں ایک پورٹل پہ ایک کالم ایک بھرنا تھا کہ آپ ان میں انگیجمنٹ آرڈر دکھائیے، جس کو ڈپٹی ڈائریکٹر MNW نے لکھا کہ ہمیں سارا سیلاب میں ختم ہو گیا ان کا ریکارڈ. یہ ان کی سرٹیفکیٹ ہے. 2014 میں ان کا سارا ریکارڈ ہم نے FIR بھی کاٹا ہے، وہ کوٹھی باغ تھانے میں ہے. یہ FIR کاپی ہے. اور ایک کیجولوں کو تنخواہ دینی ہے، مجھے پیسے دیجیے. ان کی بقایا ہے 1,81,00,000. یہ اس میں مینشن کرتے ہیں. اس کے باوجود بھی ڈائریکٹر صاحب نے پیسے نہیں ڈالے. اور جو اپلوڈ ہم ہوئے، وہ سرکولر ایک نکلا فائنانس ڈپارٹمنٹ سے. اس میں لکھا تھا کہ جہاں پورا انگیجمنٹ آرڈر اویلیبل نہیں ہے، وہاں آپ فرسٹ ماسٹر شیٹ کیجول لیبر نے جو تنخواہ لی ہے ڈپارٹمنٹ سے، وہی اس کالم کو فارمیٹ کو بھر دیجیے. یہ اس کا سرکولر ہے. آج ہم اس لیے پریس کانفرنس کرنے کے لیے آئے کیونکہ ڈائریکٹر صاحب نے اس پروگرام میں بتایا کہ ہم نے تمام کیجول لیبروں کو 2014 میں ڈسبینڈ کیا ہے، جبکہ ہم 2017 میں اپلوڈ ہوئے. ہم ڈائریکٹر ٹورزم میں کام کر رہے ہیں ڈائریکٹریٹ میں. اور اس کے بعد یہ کہہ رہے ہیں کہ نگین کلب ایک پرائیویٹ ادارہ ہے جس کے لڑکے ہمارے ساتھ اپلوڈ ہوئے. 11 لڑکوں کو وہاں سے تنخواہ نکلتی ہے نگین کلب اکاؤنٹ سے، لیکن ڈائریکٹر صاحب کہہ رہے ہیں وہ پرائیویٹ ادارہ ہے. اگر وہ پرائیویٹ ادارہ ہے، ان کو ہمارے ساتھ کیوں اپلوڈ کیا NIC سائٹ پہ؟ فائنانس ڈپارٹمنٹ میں رجسٹر کیوں کیا ہمارے ساتھ؟ اور کہہ رہے ہیں کہ ونٹر سیزن آتا ہے، سونمرگ، دودھ پتھری، اہربل بند رہتا ہے. میں ڈائریکٹر صاحب کو کہنا چاہتا ہوں کہ ہمارے سونمرگ میں بہت سے ایسٹس ہے، ادھر 2 ہی لڑکے کام کر رہے ہیں کیجول، جبکہ وہاں سٹاف کوارٹر ہے، ہٹے 5 ہے، اور یہ ڈاک بنگلو ہے. اپنے ڈائریکٹریٹ کو کہہ رہے ہیں کہ ہمیں وہ ڈسبینڈ آرڈر دکھائے، لیکن ابھی تک وہ نہیں دکھا رہے، جبکہ کوئی ڈسبینڈ آرڈر ہے ہی نہیں. اور دوسری بات، آپ کہہ رہے ہیں آپ ڈائریکٹر صاحب سے ملے. نہیں، ہم ڈائریکٹر صاحب سے نہیں ملے، کیونکہ ہمارا پروٹیسٹ چل رہا ہے، کنٹینیو پروٹیسٹ چل رہا ہے. ہماری مانگیں ہیں کہ ہماری تنخواہ جولائی 2014 سے پینڈنگ ہے، وہ واگزار کیجیے. اور جو بجٹ نئے سال کی بن رہی ہے 2021-22 کی، اس میں ہماری ویجز کا کمپوننٹ شامل رکھے. لیکن اس کے باوجود اس نے گلستان چینل پر کہا کہ ہم نے تمام کیجول لیبر کو ڈسبینڈ کیا ہے، جبکہ ہم روزانہ وداؤٹ شوئنگ اینی آرڈر. ہمارے آنریبل لیفٹیننٹ گورنر سے اپوائنٹمنٹ کے لیے کوشش کر رہے ہیں. اور ہم نے اور یہ وردی ایڈوائزر صاحب بصیر خان صاحب، ان کی نوٹس میں بھی یہ بات لائی. انہوں نے اپنے سیکرٹری صاحب کو ٹورزم کو لکھا ہے کہ ان کی فائل پٹ اپ کیجیے. آپ دیکھیں